जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। अउ ना, मैं मातर के बाद से अभी वीडियो बनात हूँ। वीडियो बनाए नहीं हूँ संगवारी हो, और पूरा 8 दिन पूरा मौसम खराब रहिस हे, आज जाके घाम उगे हे। देखो, अपन घाम उगे हे, अभी खाय बैठे हे, ठंडा मरत हे ना, तो छत में खाय बैठे संगवारी हो। और ना, अभी होवत हे दोपहर के टाइम, तो ब्लॉग की शुरुआत ला ना अभी करत हूँ संगवारी हो। और ना, अभी ब्लाउज सिलत रहे हूँ, एमन बेंजो बना, तब पूरा जतर कतर परे हे एमन ना। और ये भी एक ठो सिले हूँ और अभी वो सिलूँ, बहुत सारा ब्लाउज ना सिले के बचे हवे। और अभी ना हमन ह बनाने वाला है संगवारी हो सोहारी बरा, तो आप मन ला दिखाहूँ सोहारी बरा बनाबो तेला, तो का चीज बर बनाबो और कहाँ जाथे कोना, तो लास्ट में बताहूँ। तो आप मन ह पूरा कंटिन्यू पूरा ब्लॉग में पूरा बने रहो संगवारी हो अच्छा से। ये भी हाँ दार बोरे हवे, एला अभी धोना है, फिर पिसाना के सानना है, प्याज तोलहूँ। चलो आप मन ह ना ब्लॉग में बने रहो संगवारी हो। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो, और सब झन देखो संगवारी हो वीडियो अच्छा लास्ट तक जरूर। चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, एती बरे देखो, मैं बोर प्याज, देखो बताओ ना, बरा बनाबो इसी की के। और मैं संगवारी हो, एक अच्छा के बात बताओ, हमारे घर के ना धान है ना लुआ गे हवे, तेन ह ना पूरा करपा में फिंजत रहे, बेकार बात रही। मतलब ना, काय बोलथे, काय कहिथे, करपा, मतलब करपा फिंज गे पानी गिरिस त पूरा। मतलब 8 दिन हो गए लुए हमन ला, अउ ना पूरा कल पानी गिरिस त पूरा करपा हो गए, पूरा सत्यानाश हो गए, फिंज गे हवे। काखर काखर डहन कल पानी गिरिस, तो कमेंट करके जरूर बताहू। हमर डहन ना कल पानी गिरिस, एकदम ज़्यादा नहीं, पर सीटी से तो उतना ना धान ह फिंज गे हवे। तो 2-3 दिन सुखा ली ना, तब लाबो धान ला। अउ आज ना थोड़ा मौसम घाम हो गए, इसने घाम हो गए ना 2 दिन में हो। तो संगवारी हो, देखो मैं तौलत हूँ प्याज और माँ ना धोवत हे, देखो माँ धोवत बरी एक आई ये बोलते बोल रहे थे। उरीद दार। हाँ, दाल ला धोवत हे बरा बनाए बर। हमन मंझनी मंझन बरे तुम्हारी बात सब तो मस्त था। सब आगे खाए बर। मैंने कहा सब सोए, एकदम मौसम खराब है, कुछ काम है। गोंदली, गोंदली बोला था, माँ गोंदली। का हो रही आगे? तो मौसम खराब है तो कखरो काम नहीं बने संगवारी हो। घर में था मैंने ना मस्त हम ना तो बरा सोहारी बना खाबो। भजिया बना बना खाते। नहीं, नहीं। अउ टमाटर वाला झोला ल कहाँ रखे हो? ला है। हाँ। नहीं। आज दूसरे घाम है। हवा चलते। पानी आज बता, ठिकाना नहीं पानी पीने। आज बता। हाँ, आज बताए ना जी पानी। तो संगवारी हो, मैं आप मन ला ना ये दिखात हूँ हमारे घर के बिलई। ये देखो, इतना ना मेचका, ये काय के चेचका हरे ना, लाए हवे खाए फूके के, अउ घुस घुस इतना खोद रहा तेला। कैसे करत हस रे? पूरा ईंटा गिरा दे जतर खतर रे। गोल ईंटा पूरा गिरा दे माए। हाँ, नहीं दिखत कहाँ है, लेकिन टेटका भगा गे हे। काला खोदरती भाई दरी में? कुछ नहीं है, कुछ नहीं है। सही में? कहीं हाँ? कुछ नहीं दिखत हे भगवान मेरे दे। ये दे कुछ नहीं दिखत हे। एकदम हल्का है, बिलई नहीं। टेटका मेचका ल धर के लाते संगवारी हो, भूसा उसा ल छोड़ के। अउ एको कनी कुछ नहीं दिखत हे। खोजत तो। दे ना, कर, तेला देखो। आ खा गई है, तो मैं नहीं। पापा का ये बाजार लाए हुए थे। चप चप ला मोर लुगरा म पोंछथे। ऐसे नहीं पोंछथे। क्या बोल? अरे बोल। क्या बोला बता दे। ले बोल ना। जय श्री राम। दो, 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 दो। मिल गई जी? कोई नहीं। नहीं मिले है, नहीं मिले, कुछ नहीं, भगवान भगा के वो सुंघन कैसे आत होई। आ मुनु, मुनु, आ जा। आ, ओ दा आगे। आ, ओ दा आगे। आ, आई, आई, आई। मुनु, मुनु, आ। ए ले। एती आ। एती आ। एती आ। ए। नइका कोन हे, नइका कोन हे? एमा सब झन डराथे, मैं बस नहीं डराऊँ। कैसे करथे, कैसे करथे जी? नीचे जाएगा। अरे, आना। तो चलो, नया ब्लॉग में। तो संगवारी हो, सोहारी बने चालू हो गई, तो बराबर। अब आएगी सो बस, बस नहीं, गाड़ी। एक नंबर। मैं निकाला था, तो अब बोल। जेन काटन ला पजान धर का। ये धुम्मी देवा है। हाँ। ओ, गरम हे। खाने का खाली ना, आलू चना सब्जी हो जाए, खाने का। तो संगवारी हो, फाइनली इति बर बन गे मस्त सोहारी बर। अब हाथ उल्टा देखथे, ले अब कर टाटा मार, टाटा करत रहिस हे। अरे देख, बरा बनते हवे। अब ये देखो, हमन जोड़ रहे संगवारी हो। अब इति बर ना पानी गिरत हे, आप मन ला दिखात हवे दे। और संगवारी हो, कहाँ जाए के तैयारी चलत हे, तेला आप मन ला बतावत हूँ। संगवारी हो, आप मन ह जानथो कि हमर घर शादी होने वाला हे, मतलब मोर देवर के, त ओखरे बर ना बिहाव मांगे ल जावत हे। तो बिना, ये देखो, फाइनल ये दे, पूरा तैयारी हो गई। और पानी बस गिरत हवे, पानी छोड़ही ना, तहाने जाही। ये जो है ना, हमेशा पानी गिरथे, अभी तो दिन हो। तो ना संगवारी हो, मैं हर रेंगी पानी से तो बरा सोहारी बनाए हवन। और वीडियो ना संगवारी हो, छोटे से बनात हूँ आज के वीडियो ला। और कैसे लगिस ना वीडियो, तेला कमेंट करके बताओ। और अच्छे लगे लाइक शेयर करहू और चैनल ला। और अब एक बार आगे के ला बताहूँ संगवारी हो अगले वाले ब्लॉग में कि कब कब के डेट फिक्स होही तेन ला। शादी वाले टाइम एंजॉय कर, पूरा शादी वाले वीडियो चलही तहाँ। ये दे, बन गए। मैं मुरकू पापड़ फोड़हूँ। तो चलो, आज की वीडियो ना इतने तक रखता हूँ। मिलबो एक अच्छा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार संगवारी हो। ये माँ जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। ले, एक वीडियो ना बजा। बोल ना जी, जय जोहार के दे। जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। जय श्री राम। बाय बाय। राधे राधे संगवारी हो।